होरमारिन जोहार, जय मूल निवासी। भैरो, नम्है भारत देश नू अरुणाचल प्रदेश ती लेके गुजरात गुटी कच्छ और जम्मू कश्मीर ती लेके कन्याकुमारी जे दक्षिण भारत गुटी ही मझी नू इसन खुशी मनाबऊ आलर का परब मनाबऊ आलर होरमारिम रअनर। नाम इतिहास नू एरोत होले मने रकम ही परब मनते बरचकी रई। और एरे होले उर्मिन ती जे नम्है भारत देश नू ओन्टे कोहाँ राजस रहचस सम्राट अशोक। तो सम्राट अशोकस ही राजी नू कोहाँ परब मन्ना ही व्यवस्था आस नंजका रहचस। ईद एकासे पता चलरई, ईद आसी जे शिलालेख रई, जे पखना नू आस लिखचस की उइकर रअदस, अन्नु लिखरकी रई। तो कोहाँ रूप नू जे परब मन्ना ही जे प्रचलन शुरू मंजा, अदिन राजा अशोकस आस शुरू नंजस। अक्कुन एरे होले भारत देश नू मने रकम ही हर महीना साल नू इन्दा मला इन्दा ठू परब मन्नर। अक्कुन नम्है गुसन ओन्टे परब मना लगनर विजयदशमी। एकदन कि दशहरा हूँ बअनर, अदी ख़ोख़ा नू तुरंत मनो छठ परब, दीपावली गुट्ठी मनो। और इदी संगे संगेम आदिवासीर जे मूल निवासी आलर रअनर, आ मूल निवासी आलर हूँ परब मना लगनर, पुना ओन्ना मोख़ना गही परब, अदी ख़ोख़ा सोहराई, दसई, टुसु परब गुट्ठी मनोर, मने रकम ही परब मनोर। तो ई परब जे मना लेकुन, अक्कुन जे अक्कुन मना लगी, जे कि दशहरा बअनर। एन्दरा ई परब नन आदिवासीर गे का जे भारत ता मूल निवासीर गे मनना रई का मल्ला। इदिन नमा गे कटी कटी इतिहास ही कत्थन अख़ोत होले इदिगे मनना का मा मनना अदिन नाम निर्णय होआ ओंगोत। एन्देरगे कि इतिहास अख़ना आद अकय चाड़ कत्था हिके और इतिहास नन एका उतर बलनर और भविष्य ही निर्माण नना पोलनर। इदिन डॉक्टर बाबा साहब अम्बेडकरस बअदस। तो भैरो, ई जे दशहरा जे परब हिके, ई परब एका धरम तर मन्नर? तो ई परब नन मन्नर ब्राह्मण धरम तर, एकदन कि सनातन धरम बअनर अक्कुन, और इत्तु ती पहले हिन्दू धरम बअलियर, पहें सनातन और हिन्दू धरम एकअम धरम ही नामे गा मल्ली, पहें इदिन आम बोलचाल नू अन्नेम बअनर। तो इदी ब्राह्मण धरम ही परब हिके, तो ई परब ही जे ख़ीरी कमचका, का इदी ही जे ख़ीरी नू जे आलारिन उइनर, ओन्टे हीरो, ओन्टे विलेन, एन्ने बेसे मनी, तो अन्ने ख़ीरी कमचका दुर्गा और महिषासुर, का राम और रावण, इबड़र ही जे ख़ीरी कमचका हिके, जमा ब्राह्मणर ही कमचका हिके, एन्देरगे कि ब्राह्मणर ही दिकिम अधिकार हिके कि धरम ही कत्थन लिखना पढ़ना। आर ही अधिकार हिके, लिखना गे एकदम आर ही दिम अधिकार हिके। हर धर्म ग्रंथ, चाहे तो आद निंग्है ऋग्वेद ती लेकर के निंग्है पुराण उपनिषद गुटी, उर्मी धर्म ग्रंथ नन आरिम लिखचका रअनर तम्है ख़ेक्खा ती। औंगे नमा गे अख़ना चाड़ हिके कि ई दुर्गा पूजा, ई जे विजयदशमी ही जे परब रई, इदी ही एन्दरा कहानी रई, एन्दरा ख़ीरी कमचका रअनर, अदिन मन्नर। और अदी ही कहानी लेकर के परब मन्नर। लेकिन परब मन्ना ही कोई जिक्र निंग्है वेद नू मल्ला, पुराण नू मल्ला, उपनिषद नू मल्ला, इबड़ा परब मन्ना ही कोई जिक्र मल्ला, एकदम कोहाँ रूप नू। परब ही रूप नू एरे होले सिर्फ यज्ञ हवन जे यज्ञ मना लगिया मला कोहाँ कोहाँ रूप नू, जे एकदन कि ब्राह्मणर नन्तालियर, आ यज्ञ ही एकला जिक्र रई और यज्ञ नू मने रकम ही जानवर नन का ओय अड्डोन पिटा लगियर और मोख़ा लगियर अदिन, घोड़ो गधा एन्दरन हूँ मा अम्बालियर। तो अदिन यज्ञ नू आर अलग-अलग जानवर नन, अलग-अलग देवी देवतार ही नामे ती, इंद्र भगवानस ही नामे ती का सविता, अग्नि, सोम, अबड़ा भगवानर ही नामे ती अदिन अरगा लगियर। आद हिके वैदिक कत्था हिके। तो ई जे दशहरा ही अक्कु जे उत्सव मनी, का छठ ही उत्सव, का दीपावली, का धनतेरस, इबड़ा ही धर्म ग्रंथ नू कोई जिक्र मल्ला, इबड़ा परब मन्ना ही। पहें जे दुर्गा माता ही, का दुर्गा, का काली माता ही जे मूर्ति कमनर, ई मूर्ति हूँ एसान किम ऐतिहासिक ही सबूत ही रूप नू मल्ला ख़क्खरका, जे ख़क्खरकी रई, अदिन एन जरूर निमन एन इदी ही हन्नी नू सजोन चिओन, एरोर नीम अदिन। तो इबड़ा जेतना भी जे मार बिजय परब हिके, वास्तव नू इतिहास नू हिके मार बिजय परब। मार एन्दरा हिके? 10 ठू मार, जे कि लोभ, लालच, ईर्ष्या, डाह, भय, क्रोध, इबड़ा जमा मिला जुला के हिंसा गुट्ठी ही जे भावना रई, आलर ही जे मन ही भितरे जे दुर्भावना पैदा मनी और अदिन कंट्रोल नना पोलनर, तो अबड़ान की मार बअनर। और मार शब्द नन अगर उल्टा नने होले आद शब्द बनी काली राम। ये दिन अंचका रखे। तो इतिहास पढ़ना बहुत जरूरी हिके। जब तक नाम इतिहास नाम बल्लोत, होले नाम एन्दरा हूँ बल्लोत नाम। एन्दरा कि भविष्य निर्णय होना मनी मला, निर्णय होअम पोल्लोत। तो जे ई विजयदशमी ही परब हिके, ई परब नन ब्राह्मणर मनतआ लगनर। और एन्ने में से ढेर बग्गे परब इदिन मनतआ लगनर। और अदी ही ख़ोख़ा नू आरिन ढेर बग्गे कहानी, किस्सा कहानी लिखचका रअनर। और नाम एरदत कि जे दुर्गा देवी रई, आद महिषासुरसिन पिटी, रामस रअस आस रावणसिन पिटदस, काली माता रई, आद हूँ नेकन नेकन पिटते रई। तो एन्ने में से इदी पिटना ही ओन्टे नलख ही इथरी इसन, और नाम एरोत होले इसन, ईद ओन्टे हिंसक परब बेसे इथरी। और नम्है जे मूल निवासी आलर रअनर, मूल निवासी आलर पंचशील ही पालन ननालियर, एकदन कि गौतम बुद्ध का आद सनातन धम्म जे रहचकी चा हुल्लो तिम बरआ लगिया, नम्है मूल निवासी आलर अदिन बरते का चिड़ते ओन्दरआ लगियर कि हिंसा अदिन नन्ना मल्ला। ईद ओन्टे पंचशील ही मूल सिद्धांत हिके। हिंसा मल नन्ना, का झूठ मा बअना, मा खड़ना, व्यभिचार मा नन्ना, नशा मा नन्ना, इबड़ा पंचशील हिके। तो इबड़ा पंचशील ननकिम पालन नन्ते नन्ते नम्है आलर जिन्दगी उज्जा लगियर। अक्कुन जे ई जे परब मनानर इन्नु अच्छाई की बुराई पर जीत है। एन्ने बअनर कि ओन्टा आलासिन अच्छाई ही प्रतीक मन्नर, ओन्टा आलासिन बुराई ही प्रतीक मन्नर, तेकस असन पिटना ही हन्नी दअनर। मतलब कि अच्छाई ही जे प्रतीक रअदस, आस बुराई नन पिटा लगदस, आद आल ही रूपे नू असन एदनर। तो इन्नु ई परब नू संदेश होना ही बात मनी कि नीन अच्छाई ही रूप नू ओन्टे आलासिन और बुराई ही रूप नू हूँ ओन्टे आलासिन। तो इबड़ा ओन्टे कहानी हिके, और ई कहानी उज्जू आलर का इदिन मनऊ आलर आर एन्दरा सोचनर कि जेतेक भी एम्है ती भिन्न जे अलग-अलग मत मतांतर रई, अबड़न आर बुराई ही प्रतीक हूँ मन्नर। ईद ऋग्वेद नू आद लिखित रूप नू रई। अदिगे इदिन बअना ही बग्गे जरूरत मल्ला, नीम पढ़ के और अदिन नीन समझर के। तो ईद जे दुर्गा देवी और काली देवी इबड़र इस्ते की बरचर। तो इबड़न जेतेक भी ओन्टे पेंटर्स रहचस, दक्षिण भारत ता केरल तस, एन्दरा नामे रहचकी चासी अक्कुन मोधुरकन केरकन एन हूँ। तो आ पेंटर्स ही मुर्मिन ती मुन्ध नू पेंटिंग कमचका रहचस, इबड़ा ही। इत्तु ती पहले जे पखना नू जे बंचकी रई मूर्ति, जे खुदाई मंजकी रई, अन्नु ख़क्खरकी रई कि गोट्टा भारत नू इसन की हूँ ऐतिहासिक अड्डा नू अरखनर कि एरनर ख़ने असन गा मूल निवासी आलर ही ढेर बग्गे सबूत ख़क्खरई, असन मूल निवासी आलर ही मूर्ति कमचका, औजार, बर्तन, सिक्का, अन्ने गुट्ठी भनिया बग्गे ख़क्खरई। और जे भी पच्चा राजर रहचर इसन, कोहाँ कोहाँ राजर, एकन्नु की अशोक, जयचंद, और होनेम से अजातशत्रु, और नाग राजर रहचर। तो इबड़र जे भी राजर रहचर, अबड़र ओर्मार किम गौतम बुद्ध सी का बोधिसत्वर ही मूर्ति कमता लगियर। और बोधिसत्वर एन्दरा सिखाबआलियर आलारिन कि आर दव उज्जा गे पंचशील सिखाबआलियर आलारिन कि एकासे उज्जना बुज्जना रई जिंदगी नू, और दुख नन एकासे ताड़ना रई कूटी तरा, एकासे कूटी उइना रई। तो अबड़ा चीजन आर सिखाबआलियर। औंगे तुरु गोट्टा भारत ता आलर पूजा पाठ एन्ने मल नना लगियर। पहें ई जे ब्राह्मणर बरचर, अदी ख़ोख़ा नू ब्राह्मणर पूजा पाठ नना गे सिखाबाचर। तो ईद गोट्टा भारत नू आलर अदिगे अक्कुन पूजा पाठ ही खूब नामे होनर। और हर परब नू कइन एकअम हूँ छोटे मोटे कइसन किम हूँ एकअम अड्डन कालर किया पूजा पाठ ही नामे ईद ओन्टे आम प्रचलित शब्द मंजा केरा। तो ई जे दुर्गा और काली जे मूर्ति जे बनी मला, तो ई मूर्ति ही जे ऐतिहासिक सबूत ख़क्खरई आद हिके मंजुश्री देवी और तारा देवी। ईद हिके इबड़ा जे देवी रहचर, ईर हिकनर बोधिसत्वर। एका ओरतर की पंचशील ही पालन ननू आलर और अदी प्रचार ननू आलर रहचर। तो आर मंजुश्री और अन्नी मंजुश्री और ई तारा देवी ही मूर्ति हिके। तो अबड़र ही मूर्ति बंचकी रई। अदिन पच्चा राजा रजवाड़र कमताचकनर, पाल वंश तर खास करके उर्मी ती बग्गे कमताचकचर। अत्तु ती पहले ता राजर हूँ कमताचकचर। तो अबड़ा मूर्ति नू जे रई अन्नु अन्नी मुक्का ही फोटो रई, महिला ही फोटो रई, और अन्नु आर मनेर काम ही कुक्कु कमचकर रअनर। और आ मेसे नू एरे होले आ मूर्ति ही जे मइय्याँ, कुक्कु मइय्याँ, अतर गौतम बुद्ध सी का कूटी नू हूँ गौतम बुद्ध सी असन हूँ खुदाई मंजकी रई, मतलब कि अदिन नक्काशी असन कमचकर रअनर। तो इत्तु ती ईद प्रतीक हिके कि नीन अपन जे मार, एकदन की बुराई बअनर मार, अदिन जितना ही परब हिके ईद। लेकिन इसन जे कि ब्राह्मण धर्म नू ईद बदली मंजा केरा और कहानी हूँ बदली नंजा चिच्चर इसन। ख़ने आलर इसन भ्रमित मंजर केरर। एन्देर कि 1000 साल ती इस्ता आलारिन पढ़ना लिखना ही अधिकार ती वंचित नन्तर की किरकी रई। और ई वंचित नन्ना ही जे नियम कानून रई अद ब्राह्मण धर्म ही ग्रंथ नू लिखरकी रई। तो एन्ने कत्था रई, अदिगे इतिहास नन अख़ना अकय चाड़ हिके कि एस्ते की एन्ने मोड़ रआ केरा, पछली एकासे किर्रिया केरा का एकासे दोसरा तरह नी मुहुरा रआ केरा। तो इबड़ा कत्थन अख़ना ईद नम्है कर्तव्य हिके और भलाई ही कत्था हिके, नम्है समाज गे भलाई ही कत्था हिके। तो ईद मंजुश्री देवी और तारा देवी निकिम ख़ोख़ा नू ईर दुर्गा देवी और काली देवी कमचर चिच्चर। एन्देर कि ढेर बग्गे ख़ेक्खा, ढेर बग्गे कुक्कु, ढेर बग्गे ख़न्न, एन्ने जे मूल निवासी आलर गही, मूल निवासी आलर गौतम बुद्ध सी मूर्ति कमओ बरी एन्ने कमआलियर ढेर बग्गे ख़ेक्खा, ढेर बग्गे कुक्कु। का आ जे बोधिसत्व गौतम बुद्ध ती ख़ोख़ा जेतेक भी बोधिसत्व रहचर, आर गही मूर्ति कमआलियर, ख़ने अन्ने मदका मूर्ति बनआलिया। तो अन्ने मदका मूर्ति बोधिसत्व रई ख़क्खरई, गौतम बुद्ध सी ख़क्खरई। तो अबड़ा अबड़ा जे भी मूर्ति रई, अक्कुन एरे, होले जेतेक भी गौतम बुद्ध सी मूर्ति रई का बोधिसत्व रई मूर्ति रई, अबड़ा मूर्ति निकिम मनेर काम ही देवी देवता ही नामे चिच चिच का अदिन साड़ी साया ब्लाउज का नकली ख़न्न ख़ेबदा लगाबअर की मुकुट उकुट लगाबअर की अदिन की मनेर काम ही देवी देवता ही नामे चिच चिच आलारिन अदिन असन पूजा नन्तअनर, दान उघाबआ लगनर। तो एन्ने एन्ने कत्था रई। औंगे नमा गे असली इतिहास नन अगर पढ़ना रई, लिखना रई, होले अदी सबूत नू एरा नगद, सबूत नन एरना की काना मनो। औंगे आदिवासीरिन एन ईरम एन आन्दन कि ई परब नन मन्ना ती मुन्ध नू नीम इतिहास नन ध्यान चिआ कि ई परब पहले इतिहास नू मनालिया का मा मनालिया, एका उल्ला ती मना लगी। औंगे ई परब ही संदेश एन्दरा हिके, ई परब ही संदेश अगर एरे होले हिंसक इथरी, तनिक दव मल लग्गी। अगर ई जे एका ओरतर बअनर कि महिषासुर एम्बा सिकदस, का रावण एम्बा सिकदस, ई महिषासुर ईसी गा एरे होले कोई ऐतिहासिक सबूत मल इथरी। रावण सी हूँ ऐतिहासिक सबूत अन्ने खास मा इथरी। एकाने कि वाल्मीकिस लिखदस अन्ने। पहें नमा गे संदेश ओना ही का प्रेरणा ओना ही दी ओन्टे परब हिके, तो नीम एकासे प्रेरणा होदर, एकासे संदेश होदर, का गोटा परब नन नीकिम रिजेक्ट नन्दर, का हटाबअदर चिदर, अन्ने बात हिके। अदिगे इतिहास नन अख़ऊ आलर कभी भी हर परब नन समर्थन मा चिअनर और मा मन्नर। अदिगे एन बअदन कि इतिहास नन एरा और परब नन समर्थन चिआ, परब नन मनआ। पहें गौतम बुद्ध एकासे बाचस कि नीम एंग्है कत्थन हूँ अमा मनआ, का एंग्है नामे ती नीकिम एन्दराम कत्था बाचिचर अदिन हूँ अमा मनआ, का एसा नीकिम हूँ एन्दराम लिखरकी रई अदिन हूँ अमा मनआ, का एकदा पीढ़ी दर पीढ़ी बरआ लगी अदिन हूँ अमा मनआ। लेकिन एका कत्था तर्क बुद्धि विवेक नू आद खरा इत्ती एकदा सही मनी अदिन मनआ। गौतम बुद्ध बाचस कि एंगन हूँ अमा मनआ, एन एन्दरा बअदन अदिन हूँ अमा मनआ, नीन सोचआ बुझुरआ और अदिन जाँच पड़ताल नना, अदी ख़ोख़ा एकदा सच हिके अदिन मनआ। तो एन हूँ अन्नेम बेसे बअदन, नीम हूँ एंग्है कत्थन अमा मनआ, एकदा तर्क बुद्धि विवेक नू निम्है खरा इत्ती अदिन की मनआ। तो नीम वीडियोन ईरकर और ई वीडियोन एरा गे निमन ढेर बग्गे धइन और निमन होरमारिन जोहार, जय मूल निवासी।